जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिहन्हे बिहन्हे के टाइम हे, दे धूप निकलत हवय, त धूप सेके बर ना हमन छत म बैठे हन, अउ एखर तबीयत खराब हे बिचारी के, त उठा के जबरदस्ती लाए हन, धूप म बैठबे त अच्छा लगही कहिके। अउ ए दे मोर एक झन बहिनी ह सब्जी काटिस हे, चल देखात हूँ। ए दे संगवारी हो, हमर बारी के सेमी ए, पापा अउ अम्मा दोनों झन कल टोरे रहिन हे, एकदम पोट्ठा हे, बीजे बीजा देख सकत हव, एक नंबर हे। अउ ए दे टमाटर उमाटर सब चीज ला काट के, आलू उलू काट के रखे संगवारी हो, छत म बैठे बैठे धूप म काटिस हवय। अउ हमन ह संग दे बर आए रहिन कइसे? तो संगवारी हो, सब्जी कट गे हे अउ अम्मा ह नीचे म आटा सानत हवय, जाए के बाद सब्जी ला भूंजही, फेर हमन ह नाश्ता करबो। कइसे? वैसे तो चाय नाश्ता हो गे हवय, बिस्किट अउ चाय हमन ह खा डले हन सब झन संगवारी हो। ओखर बाद सेकंड नाश्ता के बारी हे अम्मा के, मोर मन नहीं माढ़िस हे त आटा सानत हवय। कल के बने हे हलवा शाम कन के, ओह मस्त एकदम ठंडा हो गे हे, फ्रिज म रखे रहय तइसे, ओला जाबो त रोटी म खाबो संगवारी हो। त अब हमन ह जात हन खाए बर, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।